पापिए न चाही ली। अब एने घूमे ले हमरा के तो हाथ निको मोबाइल नहीं मिलता। हमारा के खुद होता तो मिलते नहीं थे तो हरा के कहां ले किन रही परिवार के मोबाइल ना देवल चीज है बढ़िया। हां बुझा दे जाई खोज के ठीक बा जा तनी देखा तनी क्या करत न वो खोजे वाला हमकर के आदमी लगा रहे छोट लड़का बनाना तो हम चलता ज्यादा ढेर नहीं मान का भौजी ए भौजी हां यू देवर जी भैया भेटाई नहीं है का बैठी कहां गई रहनी है। हां भेट तो ना भइल हो पानी पी ली यास नीचे लगा रह ना ठीक नहीं है का हो गइल बा। अरे हम का करी अब बता ये रो हमरा से ना बताएं त केकरा से बताएं बता दे का करी मोनी नहीं हमरो तो नाम मन लागत रहला सुबेरे ले का करी रो के देखी कि आइल रहला हम ढूंढ के देखल ना चाहिए क्या करी रास्ता चलते तक तो मन भी पसंद तो हो जाता कैसन मानो जता रो ना बता खाए के ना मन करता ना जाते नहीं हम का भइल मतलब हमरा से ना बताएं त केकरा ले बताई रो तो जानते बानी नहीं मतलब हमरा ले ना बताए रहो त केकरा ले बताएं के हुआ औरो का बा भौजी पूछा तार हम बताओ बोली ना हमारा के जन का है बना सपना में कुछ बुझाते नहीं कि हमर का कौन करे सपना में कुछ बुझाते नहीं थे तो बताई का आवेला सपना में या का आवेला हकीकत में हमरा के बताए तब न मालूम पड़ी। अरे छोड़ा ना भौजी छोड़ा खाना ना बा तो सुबेरे ले कहां गइल रहनी है खाना बना तारा के हम बतिए कहता नहीं कि हमर के जन का आ गेल बा हमर मन ही नहीं खेला गो का होल बरवा हमरा के ना बताओ तनी मतलब हम देखे हम बता देते साफ साफ हम जिए तनी रवा खातिर नु हम उनका के हम देखल ना चाहिए इतना जान ली। अरे भौजी ऐसे कहब तो कैसे हो बताओ कैसे होई मतलब ऐसे मुस्किया तनी जैसे लगता कुछ मिल गई बा चाहत तो बा मिले के का बताएं तब नु का खोजतनी मतलब का साफ साफ ना बोल सकिने खाली में साथ में सोहन बड़ा सब अरे तन का मतलब हम भौजी ना है का अरे हमरा ले शर्म भौजी आई। के बात बा भैया से डर लगता का अब भैया गलन भाड़ में हम भैया के एको पैसा मानी ना का वो तो खाली दिखावा खातिर भैया बा बाकी जौन बानी जौन रहोगे तो बानी बोली कुछ मतलब बता सकी ना हमरा से ना बताएं बोली तो ना मन तो पता ही तो पड़ी ना मतलब ना बताए तो रख ले रहे अपन दिलवा के बात ये दिलेवे में अच्छा बोली ना एगो दोन का अब का तो तो ये इतना छोटा सा बात है इतना लंबा लिया के गइनिया कि एगो पापिए न चाही ली और चाही का एक खाबो अरे भौजी क्या कइल तू मतलब ये हाथ नहीं एगो छोटी और ही दे दो अली हो गई ओहो मन तो एगो जुड़ा चुम्मा गइल। खातिर मतलब हाथ ना लंबा लिया के गइनिया रहुआ मतलब अरे भौजी हम जो नहीं ना हाँ, सिया जी वही सब ना कुछ कहते हम डरे मतलब ना मालूम बा का कि हमरा से प्यार करी और भी अपना पता हो गेल ना देखिए हम भैया बड़ा न उनका देखल ना चाहिए खाना में ना दिल चाहिए मतलब कहीं कि सुबह सुबह देख ले हमारा दिन खराब हो जाला उनका देख के। क्या हमारा से ढेर खराब बना का मतलब वाले निमन बड़ा तो राही हम जाता नहीं अरे आओ ना हो हाँ तो इहे बाते तो मतलब का है मतलब कह दन कि उन खराब नहीं खा का बा उनका और हम तो मजाक करते थे असली मजाक कर। मन तो कम खुश होते मन खुश हो गइल न ऐसे ही खुश रहे आ सुनी ना तनी कम जो काम धंधा हो तो सब पैसा हमरा के चाहिए अपना जान अरे लो काल के कोई रही कमाई करे दो तीन सब काम बुझत भइल बा लो गी ना तनी काहे आई के। धर तब खर्चा ना, खर्चा के कुछ मतलब ना हाथ चाही। में का खर्चा आई तो इतना में तो एगो लिपस्टिक ही आई काजल पाउडर तो अइबे ना करी दी यो पैसा अब भौजी तू खर्चो के ना रह देबू ना आ खर्चा के बाद धरी फिर ले ले एकरा से का होई तो मतलब हमारे एकरा से का होई बताई कुछ होखे वाला बा इतना में? अरे मौच खरीद के दिया ये जानते कुछ बा। बानी कि उनका से तो एगो रुपया जुटने के हाथे हमरा के हाथे को मोबाइल खरीद के ले आई और वो ले ली तब फोन पर बतियाल जी काहे कि देखिए मौका तो मिलेला ना नु बार बार आ मौका मिलेला तो हमनी के मिली ना
तो ऐसा रह जाला बुझाला कि का कोई रउआ के बता अब बुझा गर्मी इतना भइल बानू कि का हम बताएं। कहाँ है पंखा नीचे चलत का? लाइन नहीं के जी। अच्छा ठीक बा हम आवत तनी। ठीक बा है तनी रख दी ना तो आइए तो कहीं तो पैसा कहाँ से रे? ठीक तो का हम बताई रख दे तनी तनी बक्सा में ताला मार के भेजे रही आवत तनी। फौजी से तो अपना मन जुड़ा गई। हम ना जानते रहे कि हमार फौजी वैसन चलो ठीक बा बे गुजरात दिन कट गई। क्या हो बच्चा कहाँ रहा? गोई रंग मने खेले हो एले हम मंटुआ संतुआ से पूछनी कि मैंने ओके देखला है तो कहत न सके अबे हिजे रह आ गोइल हो घरवे कोने हम घरवे लते बन त घरवा कब चल गेल ह? ए अबे तू एतर गुला थमनी हो ए तोहरा के खोजे वाला आदमी लग रही है तार काम से खा पी ले चाहे आ ऊ कहां गेली तार भौजी? कान किन गोली सामान लिया कह दे सामान लिया हो जाता नहीं। हां चल गोली जम कर के बाद खाना ना खैला? हां खाना ने खा ल। अच्छा खा ले हला ना तो एगो काम कर। हां बोला। अब हम जा तनी तनी अब तो तोहरे खोजे में रह नहीं। अब शिवनवर जातन देखले खेतवा और के माने काल कानी बनी भई रहे त माने धानो ना सुतल नहीं के ना ठीक ना? हां ठीक है बजा घाम होता हां जात ना भौजी ले कह दियो माने बता दियो के हे जगह ह। अच्छा गोनी ठीक ना? ठीक बा। पैसा वैसा के तनी काम रहा हो का कहे तू तो कमाते थमात नहीं ख तार भौजी ले रहला तो तब 150 मंगले रहती तो केन उनको जिम्मे बाकी ना है देखती जाओ कीटाणु टाड़ू लग रहा क्या क्या हम आई अब छोटी के बानी लगा अच्छा, कमाए ठीक का बात। वही बात जा करे। तनी। जा, लगनी हम सु- अब वही हम अजीत अभी ले जे बैठल बनी का करी ऐसा रोगे धलेल बे कब जाके मन नहीं कर। मतलब ऐसा रोक का धार ले लेवा एगो चुमा खातिर इतना लेट। अरे आवा ना बैठ आई अब बोली चल सुतल जा। तो भैया कहाँ गई है? आइल ना रहला भाई आई रे ना कहना कि जातन खेत पर खेते गई ना। अब कहनी है ना नु कि पैसा उसा देले बानी। ना हम कुछ ना कहब। अच्छा ठीक बा तब दरवाजा बंद कर लेता नहीं यहाँ तब रोड खटे के अंदर का जाए तो मालूम पड़ जाए। ठीक बा ठीक। ना बैठ। अरे आवा ना भौजी अरे भैया जी हाँ आ, नहीं, ना रो हटी ना अरे मजा आते खेल गया। ना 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 हम ना अब धो गई जाने की भैया जी हैं तो फिर ठीक ना लगी नु अरे जान जी आवो ना कहन हो। के देखा ना तू मन मनाइल बड़ा एक के बार प्रणाम। हम पूजा वर्मा आप सबके पैर छू के प्रणाम करतनी। हमनी के चैनल है VIP कॉमेडी वर्ल्ड ओकरा के लाइक कमेंट शेयर करी और कमेंट करके बताई हमनी के वीडियो कैसा न लागल है। एगो मतलब हमनी के वीडियो बनाई है जा देखे के मिलेला समाज में तो ऐसा होवे के ना चाहिए। मिलजुल के रहे के चाहिए परिवार के साथ चाहे कुछ भी होके पैसा के चलते कुछ लोग होखेलन कि नीचे गिर जाला। नमस्कार प्रणाम हम गोविंद विद्यार्थी। नमस्कार प्रणाम भैया दुर्गेश चौधरी।